अथ दिव्याः कवचम्। ओम अस्य श्री चंडी कवचस्य ब्रह्मा ऋषिः अनुष्टुप् छन्दः चामुण्डा देवता अंगन्यासोक्त मातरो बीजं दिग्बन्ध देवतास्तत्त्वं श्री जगदम्बा प्रीत्यर्थे सप्तशती पाठाङ्गत्वेन जपे विनियोगः। ओम नमश्चण्डिकायै। मार्कण्डेय उवाच ओम यद्गुह्यं परमं लोके सर्वरक्षाकरण्यनां यन् कश्चिदाख्यातं तन्मे ब्रूहि पितामह। ब्रह्मोवाच अस्ति गुह्यतमं विप्र सर्वभूतोपकारकं दिव्यास्तु कवचं पुण्यं वक्ष्यसु महामुने। प्रथमं शैलपुत्री च द्वितीयं ब्रह्मचारिणी तृतीयं चन्द्रघण्टेति कुष्माण्डेति चतुर्थकं पंचमं स्कन्दमातेति षष्ठं कात्यायनीति च सप्तमं कालरात्रीति महागौरीति चाष्टमं नवमं सिद्धिदात्री च नवदुर्गाः प्रकीर्तिताः। उक्तान्यतानि नामानि ब्रह्मणैव महात्मना अग्निना दह्यमानस्तु शत्रुमध्ये गतो रणे विषमे दुर्गमे चैव भयारताः शरणं गताः न तेषामजायते किञ्चिदशुभं रणसङ्कटे नापदं तत्पश्यामि शोकदुःखभयं नहि। यस्तु भक्त्या स्मृता नूनं तेषां वृद्धिः प्रजायते ते त्वां स्मरन्ति देवेशि रक्षसे तान् संशया। प्रेतसंस्थातु चामुण्डा वाराही महिषासना ऐन्द्री गदसमारूढा वैष्णवी गरुडासना माहेश्वरी वृषारूढा कौमारी शिखिवाहना लक्ष्मी पद्मासना देवी पद्महस्ता हरिप्रिया श्वेतरूपधरा देवी ईश्वरी वृषवाहना ब्राह्मी हंस समारूढ़ा सर्वाभरण भूषिता इत्येता मातरः सर्वाः सर्वयोग समन्विताः नानाभरण शोभादया नानारत्नोपशोभिताः दृश्यन्ते रथमारूढ़ा देव्याः क्रोध समाकुलाः शंखं चक्रं गदां शक्तिं हलं च मुसलायुधं खेटकं तोमरं चैव परशुं पाशमेव च कुन्तायुधं त्रिशूलं च शार्ङ्गमायुधमुत्तमं दैत्यानां देहनाशाय भक्तानां भयाय च धारयन्त्यायुधानीथं देवानां च हिताय वै। नमस्ते अस्तु महारौद्रे महाघोर पराक्रमे महाबले महोत्साहे महाभय विनाशिनी त्राहि मां देवी दुष्प्रेक्षे शत्रूणां भयवर्धिनी प्राच्यां रक्षतु मामेन्द्रे आज्ञामग्निदेवता दक्षिणे अवतु वाराही नैऋत्यां खड्गधारिणी प्रतीच्यां वारुणी रक्षेद् वायव्यां दिग्वाहिनी उदित्यां पातु कौमारी ऐशन्यां शूलधारिणी ऊर्ध्वं ब्रह्माणि मे रक्षेत् अधस्ताद् वैष्णवी तथा एवं 10 दिशो रक्षेत् चामुण्डा सौवाहना जया मे चाग्रतः पातु विजया पातु पृष्ठकः अजिता वाम पार्श्वे तु दक्षिणे चापराजिता शिखामुद्योतिनी रक्षेदुमा मूर्धनि व्यवस्थिता मालाधरी ललाटे च भ्रुवौ रक्षेद यशस्विनी त्रिनेत्रा च भ्रुवोर्मध्ये यमघण्टा च नासिके शङ्खनी चक्षुखोर्मध्ये श्रोत्रोर्द्वारवासिनी कपोलौ कालिका रक्षेत्
कर्णमूले तु शाङ्करी, नासिकायां सुगन्धा च, उत्तरोष्ठे च चर्चिका, अधरे चामृतकला, जिह्वायां च सरस्वती, दन्तान् रक्षतु कौमारी, कण्ठदेशे तु चण्डिका, घण्टिकां चित्रघण्टा च, महामाया च तालुके, कामाक्षी चिबुकं रक्षेद्, वाचं मे सर्वमङ्गला, ग्रीवायां भद्रकाली च, पृष्ठवंशे धनुर्धरी, नीलग्रीवा बहिः कण्ठे, नलिकां नलकूबरी, अस्कन्धयोः खड्गिनी रक्षेद्, बाहुमे वज्रधारिणी, हस्तयोर्दण्डिनी रक्षेत्, अम्बिका चाङ्गुलीषु च, नखान् शूलेश्वरी रक्षेत्, कुक्षौ रक्षेत् कुलेश्वरी, अस्तनौ रक्षेन् महादेवी, मनः शोकविनाशिनी, हृदये ललिता देवी, उदरे शूलधारिणी, नाभौ च कामिनी रक्षेत्, गुह्यं गुह्येश्वरी तथा, पूतना कामिका निढ्रन्, उदे महिषवाहिनी, कटयां भगवती रक्षेत्, जानुनी विन्ध्यवासिनी, जङ्घे महाबला रक्षेत्, सर्वकामप्रदायिनी, गुल्फयोर्नारसिंही च, पादपृष्ठे तु तेजसी, पादाङ्गुलीषु श्रीरक्षेत्, पादाधस्तलवासिनी, नखान् दंष्ट्राकराली च, केशान् चैवोर्ध्वकेशिनी, रोमकूपेषु कौबेरी, त्वचं वागीश्वरी तथा, रक्तमजा वसा मांसानि, अस्थिमेदन्ति पार्वती, अन्त्राणि कालरात्रिश्च, तिक्तं च मुकुटेश्वरी, पद्मावती पद्मकोशे, कफेतुडामणियस्तथा, ज्वालामुखी नखज्वालाम्, अभिद्या सर्वसन्धिषु, शुक्लं ब्रह्माणि मे रक्षेत्, छायां छत्रेश्वरी तथा, अहङ्कारं मनोबुद्धिं, रक्षेन मे धर्मधारिणी, प्राणापानौ तथा व्यानं, उदानं च समानकं, वज्रहस्ता च मे रक्षेत्, प्रां कल्याणशोभना, रसे रूपे च गन्धे च, शब्दे स्पर्शे च योगिनी, सत्त्वं रजस्तमश्चैव, रक्षेत् नारायणी सदा, आयुरक्षतु वाराहि, धर्मं रक्षतु वैष्णवी, यशः कीर्तिं च लक्ष्मीं च, धनं विद्यां च चक्रिणी, गोत्रनिन्दानि मे रक्षेत्, पशून् मे रक्ष चण्डिके, पुत्रान् रक्षेन् महालक्ष्मी, भार्गां रक्षतु भैरवी, पन्थानं सुपथा रक्षेत्, मार्गं क्षेमकरी तथा, राजद्वारे महालक्ष्मीः, विजया सर्वतः स्थिता, रक्षाहीनं तु यतस्थानं, वर्धितं कवचेन तु, तत्सर्वं रक्ष मे देवी, जयन्ती पापनाशिनी, पद्मे कन्ना गच्छेतु, यदि छेचु भवात्मनः, कवचेनावृतो नित्यं, यत्र यत्रैव गच्छति, तत्तत्कार्थलाभश्च, विजयः सर्वकामिकः, यं यं चिन्तते कामं, तं तं प्राप्नोति निश्चितं, परमैश्वर्यमतुलं प्राप्स्यते भूतले पुमान्, निर्भयो जायते मर्त्यः, सङ्ग्रामेष्वपराजितः, द्वैकेतु भवेत् पूज्यः, कवचेनावृतः पुमान्, इदं तु देव्याः कवचं, देव
देवानामपि दुर्लभं यः पठेत् प्रयतो नित्यं त्रिसन्ध्यं श्रद्धान्वितः दैवी कला भवेत् तस्य लोकेष्वपराजितः वेदवर्षशतं शाकमपमृत्यो विवर्जितः नश्यन्ति व्याधयः सर्वे लुतादिशकोटकादयः अस्थावरं जङ्गमं चैव कृत्रिमं चापि यदविखम् अविचाराणि सर्वाणि मन्त्रयन्त्राणि भूतले भूचरा खेचराश्चैव जलजासचोपदेशिका सहजा फूलजा माला डाकिनी शाकिनी तथा अन्तरिक्षचरा घोरा डाकिन्यश्च महाबला ग्रहभूतपिशाचाश्च यक्षगन्धर्वराक्षसाः ब्रह्मराक्षसवेतालाः कुष्माण्डा भैरवादयः नश्यन्ति दर्शनात् तस्य कवचे हृदि संस्थिते मानोन्नतिर्भवेद्राज्ञः तेजो वृद्धिकरं परम् यशसा वर्धते सोऽपि कीर्तिमण्डितभूतले जपेत सप्तशतीं चण्डीं कृत्वा तु कवचं पुरा यावद् भूमण्डलं धत्ते सशैलवनकाननं तावत् तिष्ठति मेदिन्यां सन्ततिः पुत्रपौत्रिकी देहान्ते परमम् स्थानं यत् सुरैरपि दुर्लभं प्राप्नोति मूर्खो नित्यं महामाया प्रसादतः लभते परमं रूपं शिवेन सह मोदते ॐ दिव्यः कवचं सम्पूर्णम्। अथ श्री अर्गला स्तोत्रम्। ओम अस्य श्री अर्गला स्तोत्र मंत्रस्य विष्णुर्ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्री महालक्ष्मीर्देवता श्री जगदम्बा प्रीतये सत्सती पाठाङ्गत्वेन जपे विनियोगः। ओम नमश्चण्डिकायै। मार्कण्डेय उवाच ओम जयन्ती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते। जय त्वं देवी चामुण्डे जय भूतार्तिहारिणी जय सर्वगते देवी कालरात्रि नमोस्तुते। मधुकैटवविदायि विधात्री वरदे नमः। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुःखो जहि। महिषासुरनिर्नाशी भक्तानां सुखदे नमः। रूपं देहि जयं देहि यशो देहि दुःखो जहि। रक्तबीजवधे देवी चण्डमुण्डविनाशिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि दुःखो जहि। शुम्भस्यैव निशुम्भस्य धूम्राक्षस्य च मर्दिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि दुःखो जहि। वन्दिताङ्घ्रि युगे देवी सर्वसौभाग्यदायिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि दुःखो जहि। अचिन्त्यरूपचरिते सर्वशत्रो विनाशिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि दुःखो जहि। नतेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुर्तापहे रूपं देहि जयं देहि यशो देहि दुःखो जहि। अस्तु बद्भयो भक्तिपूर्वं त्वां चण्डिके व्याधिनाशिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि दुःखो जहि। चण्डिके सततं जे त्वामर्चन्ति भक्तितः
रूपं देहि जयं देहि यशो देहि दुखो देहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि दुखो देहि विधेहि दुःखतामनाशं विधेहि बलमुच्चकहि रूपं देहि जयं देहि यशो देहि दुखो देहि विधेहि देवी कल्याणं विधेहि परमां श्रियं रूपं देहि जयं देहि यशो देहि दुखो देहि सुरासुर शिरोरत्ननि घृष्टचरणे अम्बिके रूपं देहि जयं देहि यशो देहि दुखो देहि विद्यावन्तं यशस्वन्तं लक्ष्मीवन्तं जनं कुरु रूपं देहि जयं देहि यशो देहि दुखो देहि प्रचंड दैत्य दर्पग्ने चंडिके प्रणताय मे रूपं देहि जयं देहि यशो देहि दुखो देहि चतुर्भुजे चतुर्वक्त्र समस्तुते परमेश्वरी रूपं देहि जयं देहि यशो देहि दुखो देहि कृष्णेन समसुते देवी सस्वद्भक्त्या सदाम्बिके रूपं देहि जयं देहि यशो देहि दुखो देहि हिमाचल सुतानाथ समस्तुते परमेश्वरी रूपं देहि जयं देहि यशो देहि दुखो देहि इंद्राणीपति सद्भाव पूजिते परमेश्वरी रूपं देहि जयं देहि यशो देहि दुखो देहि देवी प्रचंड दोरदंड दैत दर्प विनाशिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि दुखो देहि देवी भक्त जनोद्याम दत्तानंदोदये अंबिके रूपं देहि जयं देहि यशो देहि दुखो देहि पत्नीं मनोरमां देहि मनोवृतानुसारिणीं तारिणीं दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम् इदम् स्तोत्रं पठित्वा तु महास्तोत्रं पठेन्नरः स तु सप्तशती संख्या वरमाप्नोति सम्पदाम् ॐ दिव्या अर्गला स्तोत्रं सम्पूर्णम्। अथ किलकम् ओम अस्य श्री किलक मंत्रस्य शिव ऋषि अनुष्टुप छंदा श्री महासरस्वती देवता श्री जगदम्बा प्रीत्यर्थं सप्तशती पाठांगत्वेन जपे विनियोगः। ओम नमश्चंडिकायै। मार्कंड उवाच ओम विशुद्ध ज्ञान देहाय त्रिदेवी दिव्य चक्षुखे श्रेयः प्राप्ति निमित्ताय नमः सोमार्धधारिणे सर्वमेतदुजानीयान् मन्त्राणामभिकीलकम् सोऽपि क्षेमवाप्नोति सततं जाप्य तत्परः सिद्ध्यन्तु चाटनादीनि वस्तूनि सकलान्यपि एतेन स्तुवतां देवी स्तोत्रमातेन सिद्ध्यति न मंत्रो न खदं तत्र न किंचिदपि विद्यते विना जापेन सिद्धेत सर्वमुच्चाटनादिकं समग्राणि अपि सिद्ध्यन्ति लोकशङ्कामिमां हरः कृत्वा निमन्त्रयामास सर्वमेवमिदं शुभम्। स्तोत्रं वै चण्डिकायास्तु तच्चुगुप्तं चकारसः समाप्तिर्न च पुण्यस्य तां यथा वनियन्त्रणाम् सोऽपि क्षेमवाप्नोति सर्वमेवं न संशयः। कृष्णायां वा चतुर्दश्यां
अष्टम्यां वा समाहितः ददाति प्रतिगृह्णाति नान्यथैखा प्रसीदति इत्थं रूपेण कीलेन महादेवेन कीलितम् यो निष्किलां विधायैनां नित्यं जपति समस्फुटं स सिद्धः स गणः सोऽपि गन्धर्वो जायते नरः न चैवाप्यततस्तस्य भयं क्वापि जायते नापमृतो वशं याति मृतो मोक्षमवापुण्यात् ज्ञात्वा प्रारभ्य कुर्वीत न कुर्वाणो विनश्यति ततो ज्ञातवैव सम्पन्नम् इदं प्रारभ्यते बुधैः सौभाग्यादि च यत् किञ्चित् दृश्यते ललनाजने तत्सर्वं तत्प्रसादेन तेन जाप्यमिदं शुभम् शनैस्तु जप्यमाने अस्मिन् स्तोत्रे सम्पत्तिरुच्यकैः भवत्येव समग्रापि ततः प्रारभ्यमेव तत् ऐश्वर्यं यत् प्रसादेन सौभाग्यारोग्यसम्पदः शत्रुहानि परो मोक्षः अस्तूयते सा न किञ्जनैः। ॐ दिव्यः किलक स्तोत्रं सम्पूर्णम्।